अरे रा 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 के दरबार के शोभा निराली लागत बा और माई के भजन पे बंटी बबली के ठुमका लागत बा। जे सच्चे मन से हाजरी लगावेलो कहादारी ज्योति माही सब कर दुखवा भागेला हो रे लगड़िया धराई दा बलमुआ ना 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 जितना चढ़ा के हो सके बढ़िया खाटी एकदम काहे से जानते बड़ा वो तो ना हो कि सब लोग फिर से खट हो जाएगा यो फिर प्रशासन सब लोग को परेशान होना पड़े। आइए हो रे लगड़िया धराई दा बलमुआ रे लगड़िया धराई दा बलमुआ जाईबा थावे धाम नगरी हो रे लगड़िया धराई दा बलमुआ जाईबा थावे धाम नगरी हो थावे धाम नगरी धाम नगरी हो थावे धाम नगरी। अरे ये गोटी कट टिकट कटाई दा बलमुआ जाईबा थावे धाम नगरी टिकट कटाई दा बलमुआ जाईबा थावे धाम नगरी। और बुलेट पे जाओ बुलेट पे जाओ बुलेट पे जा ले चल घुमावे बुलेट पे जा बुलेट पे जाओ बुलेट पर जा ले चल घुमावे बुलेट पर जा आई बड़ू माई के दर्शन तू कर है काहे के लगलू हंसा जैसा मारे दिल बन मंदिर के गेट पे जा वीडियो बना के डालो नेट पे जा बुलेट पे जाओ बुलेट पे जा बुलेट पे जाओ बुलेट पे जा ए चल घुमावे बुलेट पे जा बुलेट पे जाओ बुलेट पे जा ए चल घुमावे बुलेट पर जा। आवा मुर्की दिखा के कहतरी मुर्गी सुन ले बानी मैया के महिमा भारी सब कर सुनेली सुनी है हमरो महतारी ओ सुन ले बानी मैया के महिमा भारी सब कर सुनेली सुनी है हमरो महतारी। देखा बंटी बबली बिना दुपट्टा के बाड़ी तो इनका खातिर काहे के बा एगो चुनरी चुनरी मंगाई दा राजा चुनरी मंगाई दा ललकी चुनरी मंगाई दा एगो चुनरी मंगाई दा बलमुआ जाईबा थावे धाम नगरी एगो चुनरी मंगाई दा बलमुआ जाईबा थावे धाम नगरी। जहाँ मन लगलू बाटे सच्चा दरबार बा मैया मैया रानी के बहुत अपार बा जहाँ लगलू बाटे सच्चा दरबार बा मैया मैया रानी के बहुत अपार बा। कहतरी माई के खंजारपुर में
देवी माता के बड़ा सुंदर दरबार बा। चले के बाद दर्शन करे, लेकिन काहे कि तू चली चलाए बलमुआ हो संगे तू चली चलाए बलमुआ जाइबा मैया धाम नगरी संगे तू चली चलाए बलमुआ जाइबा मैया धाम नगरी हो माई धाम नगरी धाम नगरी हो मैया धाम नगरी हो ये कोटी कट हो ये कोटी कट कटाई दा बलमुआ जाइबा मैया धाम नगरी कट कट